जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज मैं जावत हूँ अपन मइके, मतलब मइके में जेन है ना छट्ठी है, एकर वजह से मैं जात हूँ। तो वीडियो में बने रहिहो संगवारी हो, आगे आप मन ला मैं जेन है दिखाहूँ और अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो चलो फिर मैं चलत हूँ। अब बहुत दूर जाना है हमन ला, तो हो सकथे वहीं रुकना भी हो जाही। तो चलो फिर चलत हूँ मैं ह। अउ ये देखो, बैग भी रख लिए हमन ह। अब मैं ह जाहूँ। तो ये देखो संगवारी हो, हमन ह निकल गए हवन छट्ठी घर बर। अउ मोर बुआ के बेटा के जेन हवय ना बाबू हरे, ओखरे छट्ठी होवत हे। तो हमन ह घर पहुँच के आप मन से मिलत हन। तो ये देखो संगवारी हो, आए हन तो दुआरी में लगे रहिसे डीजे, अउ डीजे में जेन हे सब लड़का मन जेन हे बैठे रहिसे, गाना बढ़िया से चलत रहिस हवय। अउ ये बाबू ह जेन हे ना बैठे हे, ओखरे छट्ठी हरे, तो ओला बहुत ज़्यादा नचवावत रहिसे। अउ ये जगह मैं आगे हव, सबसे मिलत हव। तो ये हरे मोर बड़े बहिनी, मोर से बड़े वाले, अउ ये मन हरे मोर बुआ, अउ वो हरे मोर भाई के पत्नी, मतलब भाई बहू। तो दोनों बुआ हरे मोर, अउ हमन ह जेन हे ना मिले हन तो बहुत ही अच्छा लगत हे। अउ देख सकत हो आप मन, ये मोर छोटे भाई हे। आप मन देखे हो ना वीडियो में भाई दूज के, तो ये मोर छोटे भाई हे, वो मोर बहन हे, अउ ये मोर छोटे बुआ हे, वो मोर ह बड़े भाई के पत्नी हरे, मतलब भाई बहू हरे। भाई मन मोर जेन हे ना छोटे छोटे हे, त ए मन ह सब फोटो खिंचवात हन बोलत रहिस हवय, लेकिन मैं वीडियो बनात हव बोले, मोर बुआ बहुत ज़्यादा खुश हे अउ डांस करत हे, काबर ओखर नाती के छट्ठी हे, एखर वजह से। तो मया घलो आहे संगवारी हो, अउ हम पीला वाले जेन हे ना मोर भाई हे, बड़े वाले, मतलब मोर से ही छोटे हे। तो ये देखा संगवारी हो, सब झन जेन हवय ना, महिला मन आए हे, बहुत खुश हवय, अउ सब झन जेन हे डांस करत हे, हमर बुआ मन तो, अउ जितना भी मेहमान आए हे, बाबू के नानी मन आए हे, सब झन। तो ये हरे बाबू जेखर जन्मदिन हे, मोर भतीजा हरे ह, तो सब झन अपन आशीर्वाद बाबू ला देहा संगवारी हो। बहुत ही 1 साल के ही हो हे अभी ये ह। तो चलो आप मन भी डांस के मजा लेवा अउ देखा हमर छत्तीसगढ़ म कोन प्रकार से छट्ठी मनाए जाथे। तो ये देखा संगवारी हो, डांस करत करत ना शाम हो गए, रात होने वाला हवय। अउ आजकल के बेरा जेन हे एकदम जल्दी से हो जाथे, तो सब झन मन ह जेन हे बहुत ज़्यादा डांस करे हवय। तो बैठे हे आधा झन मन ह, अउ अब जेन हवय खाए के बेरा भी हो गए हे, अउ खाना ह लगभग बन के तैयार हो गए हवय। तो सब झन ला जेन हे ना बैठा लिए हे, अउ जात समाज बिरादरी म यही प्रकार के जेन हे छट्ठी के कार्यक्रम हमर यहाँ होथे। तो आप मन ह बताहव कि छट्ठी के कार्यक्रम के जेन वीडियो हे कइसे लगिस हवय। तो यहाँ पर ना बकरा भी कटे हवय, काबर कि बदना बदे रिहिस हे कि बेटा ह होय हवय ना, तो उंखर लिए घर के देवी देवता मन म जेन हे मारे जाथे, अउ बदना भी बद देथे कई झन मन ह। तो इही प्रकार से पता नहीं का करे हे मोर भाई ह, तो सब झन खावत हवय। अउ ये हे मोर भाई, देख सकथो आप मन, बुआ के बेटा, एकरे बेटा के छट्ठी हरे। तो कई झन मन ह जेन हे खाथे, तेन मन ह बकरा सब्जी म खाथे, अउ मैं ह खावत हव कोहड़ा के सब्जी। देख सकथो आप मन ह, मैं ह कभी नहीं खाए हव संगवारी हो। तो चलो फिर खाना वाना खाए के बाद फिर हमन ह जाबोन घर। तो ये दे हमन ह निकलत हन, रात घलो होगे हवय। अब ये ह जेन भाई के पत्नी हे ना, वो भी साथ में हे, मोर भाई भी हवय अउ माया भी हवय। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक, मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।